सही बुखारी में सही मुस्लिम में हदीस हबीबन करीम ने फरमाया मन कान युमिनु बिल्लाह वल यौमिल आखिर जेको मानू अल्लाह ते ईमान रखे तो क्यामत के दिहाड़े के मिले तो उनके खपे फलियुक्रम दईफ हो तो वो पंजे मेहमान की इज्जत करे जेको सच्चो मोमिन जेके अल्लाह ते ईमान क्यामत के दिहाड़े के मने तस्लीम करे तो उन जे मथा जरूरी आहे ईमान जी अलामत आहे मोमिन हुजण जी इहा निशानी आहे त पंहिंजे महिमान जी इज़त करे जेको माण्हू अलाह ते ईमान रखे थो ऐं क़यामत जे ॾिहाड़े खे मञे थो उनखे खपे त पंहिंजे पाड़ेसरी खे ईज़ा न पहुचाए टी ॻाल्हि साईं जन फरमायो मन कान युमिनु बिल्लाह वल यौमिल आख़िर फलियकुल ख़ैरन औ लियस्मुत जेको अलाह खे मञे थो क़यामत जे ॾिहाड़े खे मञे थो उनखे खपे त पंहिंजी ज़बान मुंहिंजा सुठो ॻाल्हाए न त ख़ामोश रहे सही बुखारी ऐं सही मुस्लिम जी मुतफ़िक़ अलैह हदीस जे अंदरि हबीबन करीमन हिकु सचे मोमिन बाने जे लाइ टे अलामतूं बयानु फरमायूं जेके अलाह ते ईमान आहे जेके क़यामत जे ॾिहाड़े जे मथां ईमान आहे उनमें टिनि ॻाल्हियुनि जो हुजणु ज़रूरी आहे
इहो सम्झो हिकिड़ो आईनो आहे जेको हबीबनि पंहिंजे उमत खे ॾेखारियो आहे। उन आईने में हर को माण्हू पाण खे ॾिसे त मां केतिरो मोमिन आहियां। ईमान जो मयार, ईमान जी सूरत, ईमान जी शबीह इन हदीस में नज़र अचे। टे ॻाल्हियूं मोमिन पाने हुजणु ज़रूरी आहे। हिकिड़ो त पंहिंजे महिमान जी इज़त करे, ॿियो पंहिंजे पाड़े वारनि खे ईज़ा न पहुचाए, टियों जॾहिं बि गुफ़्तगू करे त सुठो ख़ैर ऐं बरकत वारो ॻाल्हाए जे न त ख़ामोश। महिमान जी तज़ीम ऐं तकरीम, पाड़े वारे सां सुठो सलूक, पंहिंजे ज़बान ते कंट्रोल रखणु, इहे टे निशानियूं मोमिन मां न। ख़ुश नसीब उहे जिन वटि महिमान ईंदा मोमिननि जे घरनि में भले में भलो घर उहो आहे जंहिं घर में महिमान। महिमान जॾहिं ईंदो आहे त ॾह रहमतूं खणी ईंदो आहे। हिकिड़ी रहमत उहो पाण खाईंदो आहे, इस्तेमालु कंदो आहे, बाक़ी नव रहमतूं घर धणी जे लाइ छॾे। जॾहिं कंहिं घर में महिमान अचे थो त महिमान पोइ पहुचंदो आहे, उनजी रोज़ी अलाह ताला अपने घर में मोकिलींदा। ऐं जॾहिं महिमान वापसि वेंदो आहे त महिमान घर खां वापसि कोन मोटंदो आहे, घर धणी जा गुनाह पहिरीं बख़्शजी। حضور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم جن ان گھر کے خوش نصیب گھر سجو آ بخت وارو گھر سجو آ جے گھر میں مہمان اچے۔ महिमान खे जेको मानी खाराए थो उन गिरह गिरह जे एवज़ घर धणी खे हज मबरूर ऐं उमरे मक़बूल जो सवाबु। हर गिरह जे एवज़ हज मबरूर ऐं उमरे मक़बूल जो सवाबु घर धणी जे दफ़्तर में लिखियो वञे थो जेको पंहिंजे महिमान खे मानी मोमिन बानो उहो आहे जेको पंहिंजे महिमान जी इज़त करे, तज़ीम ऐं तकरीम करे। एसी ताईं जो हबीबुल करीम फरमायो, अकरिमु ज़ईफ़ पंहिंजे महिमान जी इज़त कयो भले काफ़र तव्हां वटि महिमान थी अचे, काफ़र ग़ैर मुस्लिम तव्हां वटि महिमान थी अचे त हुनजी इज़त कयो। अकरिमु इकराम कयो, तज़ीम कयो, तकरीम कयो, मान ॾियो, मर्तबो ॾियो उनखे जेके तव्हांजो महिमान। ठीकु आहे, उहो काफ़र आहे, उनजो मज़हब उहो ॼाणे, उनजो रंग ॼाणे, पर तव्हांजे तॾहिं ते महिमान आहे। हज़रत सईदना इब्राहिम ख़लीलुल्लाह तेसीं मानी न खाईंदा जेसीं महिमान न ईंदो। कॾहिं ईअं थींदो हो जो अगरि महिमान न आयो त ॿ ॾींहं टे ॾींहं पाण मानी न खाईंदा, तलाश कंदा हुआ महिमान खे, ॻोल्हींदा हुआ महल जा महल, पंहिंजे हवेली शरीफ़ खां निकिरी वेंदा तलाश करे के महिमान खे
وٹی دا دسترخوان تے ویاری دا جڑی من مہمان کھائی دو نہیں سکدی سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ نکڑے میرے کچھ کافر حضرت ابراہیم خلیل الرحمن وٹ مہمان تھی آیا جڑی من دسترخوان تے مانی لگی تا حضرت خلیل الرحمن علیہ السلام فرمایا تا بسم اللہ الرحمن الرحیم پڑھو ایمانی کھا تو وہی صفائی غیر مسلم ہے اور کہتے ہیں صاحب بسم اللہ ہوے کو پڑھتا ہے سن پانچو مذہب پانچو دین اسا کو تو نہ مسلمان تے نہیں جو بسم اللہ پڑھی کھا حضرت ابراہیم کی اللہ کی ذات سے سخت محبت سبحان اللہ سبحان اللہ انہوں جو اللہ کے نالے وٹن کا انکار تھے ہو تو حضرت ابراہیم کی گال اٹھی لگی تھی مجھے رب جو نالو تاں کہ نہ توڑے تو مجھے ماری ہوتا دستر کام کر اٹھی ہے انہوں جو اساں بسم اللہ نہ پڑھن دا سی تجھے مانی نہ تو کر نہیں تھا نہ کہیں دا سی اٹھی ہے جائے رب العالمین جل شانہ فرمائے اس تا ابراہیم انہوں نے پوری زندگی کڑھے جو مجھے نالو رب ہوا کہ 30 سال جا کے 40 کے 50 سال دی جمار جو یا کدے کو منہ جو نالو ان نہ ورتو پر منہ کدے کو ان دی مانی بند نہ کی اے اللہ اج تجھے سامنے بسم اللہ نہ پڑھیا تو کے دستر کھان سارے چھڈی ہوا واہ جو سخاوت تو نہیں حضرت ابراہیم خلیل رنو اے پانو چھو انہاں مہمان کی گولی تلاش کی تلاش کرے ہتھ کے انہوں نے کچھ موٹی ہلو ہلی مجھے مانی کھا رہا اور جو اسا بسم اللہ کون پڑھنا ہے کہ بسم اللہ نہ پڑھو پر مانی نہیں سبحان اللہ تو انہوں نے مہمان جنہیں مانی اچھے کھا دی پوچھا کیوں تو ابراہیم تو تسا کے مانی کو تھانے چلے ہو دسترخوان کو بسم اللہ نہ پڑھنے دے کرے ہیر وری چھو تو اسا کے تلاش کے جی گال یہ ہے کہ تواں جے کرے مجھے رب ہو کے ڈورا پڑی نو ہاتھ منجا بانا ہے بھلی بھوکے نہ تھا مجھے مجھو نہ رو نو تو تو چھو ان کی مانی بن کے تواں جے کرے اللہ تعالی مکھے ڈورا پڑی نو تڑے رو تا کے تلاش کرے بچی ائے سی مانی تا کے کھڑا ہے سبحان اللہ انہاں کافرن دے متا اترو اثر پیو جی ان کے کو رب کریم جو اساں کافر ہوجن دے باوجود بھی پانے دوست کے رب حکم دینو اچ گولے گولے کے تلاش کرے اساں کے دستر خان تے اندوا انہی مرن کی اخلاق پسی کرے او ایک سبھی مہمان کافر تے موکڑی مسلمان سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ ایک وقت ایڑو آیا جناب ابراہیم خلیل اللہ بٹ کچھ کافر مہمان تھی ہے بسم اللہ الرحمن الرحیم دوستو اساں جی چینل کے حضرت ابراہیم کے دل کھولے دسترخوان لگائے اور ان کی مہمانی کرائی رب العالمین جل شان فرمائش تھے ابراہیم تو عجیب مجھے دوست آئی جو مجھے دشمن ان کے مانی کیوں کرائی مکہ نتا مجھے مربت کے مجھے نتا کافر ہے بسم اللہ الرحمن الرحیم دوستو ویڈیو کے لائک کمنٹ شیئر اساں جو ویڈیو کے چینل کے سبسکرائب کرنا نہ بھولیں سبحان اللہ کیونکہ وہ یارو بھی یاد ہے جب مجھے دسترخوان کا کافر اٹھی پیا ہوا بسم اللہ نہ پڑھنے دے کرے تو تو مجھے میاں نہیں بھی ہے پورن کے کولے کولے بڑی بڑی مانی کھڑائی یا سخاوت مجھے تو سے سبحان اللہ